कि बाबा साहब भारत में अरे कहीं रतन हो कि बाबा साहब भारत में अरे कहीं रतन हो नहीं के दिहल संविधान हो नहीं के दिहल संविधान हो दल दल के होवे भगवान हो बाबा साहब भारत में कहीं रतन हो बाबा साहब भारत में कहीं रतन हो नहीं के दिहल संविधान हो दल दल के होवे भगवान हो क्या बात है। लेकिन जौना स्थिति से हमन कई समाज इस समय वरुण भैया गुजर रहा बा वो बर्बादी हो। एक गीत के माध्यम से हम बता जाते हैं आपके भाग्य भवानी नहीं जिनकी समाधि है हो जिनकी समाधि है हो झूठ ही क्या करेला खान हो हमारे समाज जौना भवानी और पूजा पाठ में बर्बाद हो रहा था से गीत के लिखल गए हो कि जौन सत्य बा वो परीक्षा की अपन हानि भी ना होखे अपन लाभ भी होखे भाग्य भवानी नहीं जिनकी समाधि है हो जिनकी समाधि है हो झूठ ही क्या करेला खान हो कठिन परिश्रम